कांग्रेस के समन्वय समिति बैठक म मिशन 2023 बर होइस चर्चा। सीएम भूपेश बघेल कहिस, बनाए जाही रणनीति। पीएल पुनिया आम चुनाव अउ कांग्रेस अध्यक्ष के चुनाव ल बताइस महत्वपूर्ण। विद्युत संविदा कर्मी मन के आंदोलन हटाए जाए के बाद नवा रायपुर म चलत किसान आंदोलन ल हटा के पुलिस करिस एनआरडीए परिसर ल कब्जा मुक्त। देर रात पुलिस करिस कार्रवाई। बड़े शहर मन के बाद अब दूरस्थ ग्रामीण इलाका म घलो चोर महिला मन दिखत हे सक्रिय। गहना अउ बर्तन सफाई के नाव म 25 महिला मन संग करे हे ठगी। महिला मन पुलिस म करिस शिकायत। पानी के सप्लाई कम होवत देख के रायपुर निगम करत हे बड़का कार्रवाई। अब घर भीतर घुस के टुल्लू पंप ल करत हे जब्त। छापा मार कार्रवाई करके अब तक 36 ले ज्यादा टुल्लू पंप करे गइस जब्त। हाईकोर्ट के अधीन फैमिली कोर्ट म होइस तबादला। रमाशंकर प्रसाद ल बनाए गइस बिलासपुर कुटुंब न्यायालय के प्रधान न्यायाधीश, त धनेश्वरी सिदार ल भेजे गइस अंबिकापुर। ट्रांसफर बर आदेश होइस जारी। कोरबा जिला म बिहाव के कार्यक्रम म पहुंचे 20 लोगन ल भोजन करना परिस भारी। भोजन करे के बाद बिगड़िस तबीयत, तीन लोगन के हालत हे गंभीर। पाछू दिन बिलासपुर चकरभाठा आर्मी कैंप ले होए कूलर चोरी मामला म चोर मन होइस गिरफ्तार। गर्मी ले त्रस्त महिला मन चोरी के वारदात ल दिए रहिस अंजाम, सात कूलर ल करे रहिस पार। बेमेतरा जिला के बिटकुली गांव म 19 वर्षीय किशन साहू के ओखर घर से खून से लथपथ लाश मिले ले बगरिस सनसनी। हत्या के जताए जाथे आशंका, हत्या के कारण अउ हत्यारा हे अज्ञात। आजादी के अमृत महोत्सव के तहत प्रजापति ब्रह्म कुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शांति सरोवर रायपुर म अखिल भारतीय प्रशासनिक सम्मेलन के होइस शुभारंभ। सीएम भूपेश बघेल अउ राज्यपाल के हाथों करे गइस विधिवत शुरुआत। एके संग 22 ट्रेन ल रद्द करे जाए म सांसद ज्योत्सना महंत जताइस नाराजगी। शादी बिहाव के बेरा म एके संग ट्रेन ल बंद करे जाए ल बताइस गलत। धर्म परिवर्तन करके शादी करइया युवती के मामला म हाईकोर्ट सुनाइस बड़का फैसला। युवती स्वयं से धर्म परिवर्तन कर निकाह करना ल करिस स्वीकार। सुरक्षा के साथ युवती ल पति के संग भेजे बर हाईकोर्ट दिस आदेश। कांग्रेस के बैठक म विधायक मन के खराब परफॉर्मेंस वाले सवाल म सीएम भूपेश बघेल दिस जवाब। सीएम कहिस, विधायक मन ला आत्मावलोकन करे के हवय जरूरत, अभी भी हे समय, परफॉर्मेंस करे जा सकत हे ठीक। 2023 विधानसभा चुनाव बर भाजपा अपन तियारी करिस शुरू। दुर्ग म भिलाई विधानसभा अउ लोकसभा के प्रभारी अउ सह प्रभारी होइस तय। सरोज पांडेय के समर्थक मन ल मिलिस जिम्मेदारी। राजधानी विधानसभा क्षेत्र ले आइस बड़का चोरी के खबर। रहेजा ग्रीन्स म चोर मन धावा बोल के सोना चांदी के जेवर सहित लाखों के नकदी करिस पार। चोर मन ठेकेदार रामलखन शर्मा के घर ल बनाए हे निशाना। प्रदेश म लगातार धरना, जुलूस अउ प्रदर्शन के कारण लोगन ल होवत परेशानी अउ कानूनी व्यवस्था बनाए रखे जाए ल देखत हुए गृह विभाग जारी करिस आदेश। अब कोनो भी धरना, जुलूस अउ प्रदर्शन करे से पहिली अनुमति लेना होही अनिवार्य। नियम अउ शर्त के संग आदेश होइस जारी। शहर के बाद अब गांव म घलो सटोरिया मन होवत हे सक्रिय। आईपीएल मैच म धड़ल्ले से लगाए जावत हे सट्टा। बलौदाबाजार जिला के सरखोर गांव म सट्टा खेलावत आरोपी ल पकड़िस पुलिस। प्रवास म कांकेर जिला पहुंचे मुख्यमंत्री भूपेश बघेल दिहिस 183 करोड़ रुपया के सौगात। चरामा पहुंच राजीव युवा मितान अउ नारी शक्ति समारोह म करिस शिरकत, केंद्र सरकार ऊपर साधिस निशाना। नवा रायपुर के एनआरडीए परिसर ले जबरन किसान आंदोलन ऊपर करे गए पुलिस कार्रवाई ले अब सरकार ऊपर साधे जावत हे निशाना। किसान कल्याण समिति के मीडिया प्रभारी बोलिस, नवा रायपुर आंदोलन ल कुचलना काला अध्याय, किसान के प्रति कांग्रेस के असली चेहरा आइस सामने। एक महीना बर 22 ट्रेन ल बंद करे जाए बर रेलवे के आए फैसला के सीएम भूपेश बघेल जताइस विरोध। मुख्यमंत्री बघेल के निर्देश म मुख्यमंत्री के अपर मुख्य सचिव द्वारा रेलवे बोर्ड के अध्यक्ष अउ मुख्य कार्यकारी अधिकारी ल चिट्ठी लिख के लोकल ट्रेन के परिचालन यथावत जारी रखे जाए के करिस आग्रह। तिल्दा नेवरा शहर के अंबेडकर चौक के तीर शनिवार एक तेज रफ्तार ट्रक साइकिल सवार 10 साल के लइका ल लिहिस चपेट म। लइका के मौका म ही होइस मौत। घटना ले गुस्साए लोगन मन नाराबाजी करत हुए तिल्दा नेवरा थाना के सामने कर दिन चक्का जाम। आक्रोशित लोगन मन चक्का जाम म फंसे एक डंपर ल कर दिहिन आगी के हवाले। पोल्ट्री फार्म के संचालक के दिए लाखों रुपया ल गबन करइया मुंशी ल पुलिस करे हे गिरफ्तार। पोल्ट्री फार्म के संचालक अपन कर्मचारी ल खाता म जमा करे बर दिए रहिस 9,20,000 रुपया। खाता म रुपया जमा न करके कर्मचारी हो गए रहिस फरार। नगरीय प्रशासन अउ विकास मंत्री डॉक्टर शिव कुमार डहरिया आकस्मिक निरीक्षण बर पहुंचिस रायपुर के मरीन ड्राइव। अव्यवस्था ल देख के अधिकारी मन के ऊपर जारी करिस कड़ा नाराजगी। शहर के विकास कार्य के लिहिस विस्तृत जानकारी। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।